Hello and welcome back to my new vlog। और मेरा व्लॉग बनाने का मन इसलिए किया क्योंकि मैंने ये चोटियां बना रखी। कितनी फालतू बात की है मैंने। जस्ट because, just because guys, 2 minute. टड़ा टड़ा टड़ा। तो जस्ट because मैंने ऐसा कुछ प्लान नहीं किया था, बट मेरा कल मन किया चोटियां बनाने का और मैंने बना दिए। ओके, अब मैं इनको खोलूंगी और खोलने के बाद देखते हैं कि मेरे बाल कैसे होंगे। तो पीछे मैंने इन सबको रबड़ बांध रखा था, इनको बांध रखा था, बट मैंने फिर इनको निकाल लिया। तो let's open these braids। और मुझे नहीं पता कितनी देर लगेगी, कैसे खोलते हैं, नहीं कैसे खोलते तो पता मुझे। और वैसे तो मैं बाहर बना रही थी, बट मेरे को फिर मेरे लेवल का स्टैंड नहीं मिला। समझ रहे हो मेरा लेवल कितना है, जिसका मुझे स्टैंड ही नहीं मिला। मतलब जहाँ मिला, फिर पीछे से रोशनी आ रही थी, तो मुझे रोशनी पसंद सी नहीं थी, क्योंकि मेरा फिर चेहरा नहीं दिख रहा था। क्योंकि मुझे रोशनी पसंद नहीं हूँ, मैं हूँ रात के शिकारी। ओके, तो एक रबड़ निकाल दी है और मुझे मेरे बाल बहुत अच्छे लगते हैं। ठीक है, थू थू थू। ओ वाओ, wow guys, I am so happy। और मुझे तमीज़ से नहीं निकालनी ये रबड़, क्योंकि बहुत टाइम लग जाएगा। अच्छा, मैं सोच रही हूँ पहले सारी रबड़्स निकाल लूँ, उसके बाद एक एक करके इनको खोलते हैं ना। आउच। 15, टोटल 15 चोटी हैं ये। ठीक है। ओके, 100, 100, 110। चिड़िया कहाँ से बोल रही चिड़िया? छत में, छत में, छत पे चिड़िया आई हुई है। टाइगर भी आ गया है, पर मेरे पास नहीं आया है। टाइगर बदतमीजड़ा है। टाइगर आरती दीदी की पूंछ है और टाइगर आरती दीदी के पीछे पीछे रहता है, चाहे उसको कितना ही सुना ले, कितना ही कुछ कह ले, और मैं चाहे कितने ही लाड प्यार कर लूँ, पर नहीं, कुत्ते की दुम टेढ़ी की टेढ़ी। तो वो नहीं आता मेरे पास। Guys, I love these hair। हैं, यो के हो रहा हो? कुछ तो हो रहो। चलो ठीक है, कोई बात नहीं, अभी देखते हैं। ये रबड़ थी, ये मैंने निकाल दी। अब इनकी अलग से जो रबड़ डाल रखी मैंने, आ हा हा, बाल ना खींचो, बहुत प्यार प्रेम से बनाया है मैंने इनको। ये जो भी गाना चला रहा है, शांति रखे थोड़ी देर। मेरे साथ स्टेटस लगा रहे हैं, शांति बिल्कुल ना रखें, धूम धड़ाके से लगाएं। आ, मेरे बाल खिंच गए। आ, ओके गाइस, तो सो बाकी सारे खुल चुके हैं, ये मेरी आखिरी रहती है, ठीक है। और ऑलरेडी मुझे मेरे बाल बहुत ही ज़्यादा अच्छे लग रहे हैं ऐसे, क्योंकि मेरे नॉर्मली ऐसे रहते नहीं हैं। अरे यार, टाइगर भैया की हेलो ले लो गाइस। और ये मेरे बाल। वाह, हो गए ना? हाँ, हो गए, हो गए, हो गए, हो गए। देखो, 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 देखो मेरे बाल। ये, I am very happy. मेरे बाल अच्छे लग गए, लग गए मतलब अच्छे लग रहे हैं। I like these kind of hair. These are my kind of hair. ये कुछ खा रहा है। Hello, hello guys, hello. एक और हेलो ले लो जाए। दो, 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 दो। किसी को दो। हाँ, मैं बेटी ने किसी को दी। और आप देखो मेरे बाल, देखो, देखो, देखो। माँ जी से रिव्यू लेते हैं। माँ जी, आपने सुबह देखी थी ना चोटियां मेरे बालों की? अब देखो, मैंने वो खोल दी तो मेरे बाल कैसे हो गए। कैसे हो गए? देखो। तूने फिर रंगवाए हैं ना? नहीं रंगवाए मैंने बाल। ना, क्यों ना? काले हो रहे थे पहले तो, फिर वो लोग वो रंगवा के काले हो रहे थे। बूढ़े बूढ़े। बूढ़े हो गए तो क्या हो गया, अच्छे लग रहे हैं। देखो, अब पता लग रहा है इनमें रंग कितना है। हैं? मेरे बालों में अब कलर पता लग रहा है, देखो, है ना? तीतू, सोना। भूरे भूरे देखा। हेलो कर दो आप। हेलो करो, हेलो। फोन में हेलो करो, वीडियो बन रही है आपकी। मेरी? यस। मेरे के फोटो रे। हेलो, हे यो, हे यो, हे यो। और ना बुढ़ापे। हे यो, हे यो, हे यो। Show, show, show. मैं सुया। हाँ। मेरा मुंह तो दिखता है ना किते तो ना। क्यों नहीं दिख रहा? मुझे तो दिख रहा है, आपको ही तो नहीं दिख रहा, मुझे तो दिख रहा है। करते जी, और क्या करवाओगे? हेलो। और कुछ बता दो, कुछ कहानी सुना दो। चलो, शाबाश। बहुत टाइम हो गया आप ब्लॉग में नहीं आए हो। अच्छा। यार, मेरे बाल कितने अच्छे लग रहे हैं। बताओ, बताओ, बताओ। टाइगर भी सुन रहा है, बताओ, बताओ। तीतू, पीतू, पीतू, पीतू। पीतू, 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 पीतू। तीतू, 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 तीतू। सुना दो कोई तो, कहानी तो सुना दो ना। बूढ़े की सुनाऊं? हाँ, सुनाओ। एक बूढ़े का एक का लड़का था। बुढ़िया मर गई थी। बूढ़ा के जवान था, वो फौज में था। मर गई वा उड़े। फिर उड़े ब्याह करे थे उसका। फिर वो नाट गया, भाई, मेरा छोरा सा, और मैं तो नहीं करता। फिर वो आ गया रिटायर होके ना। हाँ। फौज में तो तगाजे ते रिटायर कर दिया करते। आ गया छोरा, ब्याह दिया, बहू आ गई। बहू चंडाल चौकड़ी। इब वो तो पेंशन आ रहा था, अफसर था। अपने आदमियां में ताश तूस खेल खेल के ना रोटी राटी खाण आया। ये बोला कि मैं रोटी राटी बना रही सै बेटी। हाँ। ना बोली, ये मैं के कह रहा, सुनी कि ना? ए सुन ली, के कह सै तू? हाँ। रोटियां ही कहूँ सूं, भूख लाग रही सै। मैं के जब ठली बैठी सूं। हाँ। तड़के की उठी तो जब की लागे रही सी, काम खत्म हो जाएगा जब तो करूंगी के मैं। सारा दिन भूख, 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 और के माँ हो सकना। अच्छा, फिर? तो बोले, तू क्यूकर बोल, मैं तो बेटी, बेटी कर रहा हूँ। जब मैं के उल्टी बोल पड़ी। ये तो मैं तेरे बाप के समान सूं। जब बोले, मन्ने के कह दिया? बाप के समान सै तो मैं भी तो बेटी के समान होऊंगी। ऐसा तो बेबे तू घाल देता है। घालूंगी, मैं ऐसा तगाजा ना करा मेरी जान ने। मैंने ये लत्ते, ये कपड़े धो के ना जब घालूंगी। मेरा तो मन तो लाग रही, भूख लाग रही करड़ी। मेरा तू तो नहीं मरता हांडै सै भूखा, तने कदे के मैं मिलता ही रह जरूर। इतने में पड़ोस का एक छोरा था, पढ़ा करता तोतला। हाँ। बोला, ताऊ के बात सै? चाचा ताऊ के कहा होगा। अरे भाई, के बात सै? या तेरी भाभी सिर पै आवे सै। रोटियां ही कही थी, इब ना घालूं, इब ना घालूं। बता भाई, 10 बज रहे, और कौन बजे देगी अपन रोटी खाण ने? अरे, या मेरी भाभी भी सै के माँ। जा, जा तोतले। हाँ। लग गया तू भी आड़े मेर करण। भाज आड़े तै म्हारे घर तै। बोला, ताऊ तू चल ना मेरी गैल। अरे मन्ने कित लेके जागा, भूखा तो मरूं हूँ मैं। अब तू म्हारे घरां चल। बोला, "उड़ै तेरी माँ मेरे सिर पर चढ़ेगी।" कुछ ना चढ़ा, चल। गया, गया। बोला, "माँ री कहाँ?" मेरा चाचा आ रहा। अच्छा, बैठा दे। के बात, ठीक ठाक सै ना? कहा, "ठीक सूं भाभी।" भाभी को एक बेरा ताऊ कहा था, के कहा था, वो तो भाभी कहा था वो। फिर बोले, "माँ।" हाँ, वो बात लाग गया करण। बोला, "जी।" बोला, "तेरी दुरानी मरी पाछै हम तो हो गए दुखी।" बोला, "के बात?" "अक ना टाइम पर रोटी, ना ढंग तै बोलणा, ना कुछ करणा, वा बहू इसी आ रही सै, अक एक बार बोलो तो चार जवाब दे सै, और ढंग तै बोलणा नहीं, सिर पै आवै। के करणा चाहिए? मैं तो दुखी हो ली, और जिंदगी के न्यू कट जाएगी।" अच्छा, तो होगा वो 55-50 साल का। बोला, "ना, न्यू तो ना कट्टै जिंदगी तो, जिंदगी का के जाणे, कोड बस के सर।" बोले, "इसी ऐसा तो क्यूकर पार उतरेगी गाड़ी?" बोले, "मेरी तो उतरे ना, इस हाल में तो मन्नै तो ब्याह कराणा पड़ेगा।" बोला, "कर ले जब, कितना सहता है, के इसमें के दुनिया करा है।" बोला, "कर ले कोर।" अच्छा, तो बोला, "मैं जी फौज में था, वो करें थे, और वो इब ताई कुंवारी ए दिखे मन्नै तो।" हाँ। जाऊं सूं ते। हो के तैयार गया, छोरे धोरै गया। हाँ। बोला, "भाई, मैं जाऊं सूं।" "कित जागा?" "अक जाऊं सूं किते।" हाँ। बोला, "किते जागा भी, किते ना देर लागी तो ढूंढ कड़ा है।" बोला, "जाऊं सूं मैं पंजाब में, और मैं उड़ै ब्याह करा के ल्याऊंगा, तेरी माँ ल्याऊंगा।" बोला, "चाला कर गया तू। वाह, माँ बैठी तेरी खातिर उड़ै, बूढ़े लोग की गल है। अरे तू रहण दे इन बातां नै।" अरे वा कह सै, "जाण दे ना जब, ल्याओ सै तेरी।" ल्याओगा यो, के बेरा ना के कहा। बोला, "थारे ताने ना सुने जाते, अर भूखा ना मरया जाता मत।" चले गए, वो तो ले आया दूसरे दिन बहू। आके ना आगी। ये छोरा बोले कि तो चाले कर गया बुढ़ापे। तो सही में बहू ले आया। और बहू ले आया, अर ये चाले कर दिया। बोले, "अरे देख, आएगी ना तेरी माँ?" हाँ, बोले, "आएगी।" "तो न्यू ज्ञान कर, ऊपरला चुबारा खाली कर दे। हाँ। उसमें जो सामान, उसमें हमनै धरण दे। हाँ। उड़ै उसनै कति कुछ नहीं रहना चाहिए, और उड़ै तो तेरे चाचा का बेड सै, उड़ै चढ़ा दे।" वो बोल्या, वा बहू बोली, "देख न के चाले कर रहा बूढ़ा आदमी, अर बोल्या बेड उड़ै चढ़ा दे, अर हमनै न्यू तलै गेरैगा ठा के न।" अर बोल्या, "सुन ली, और किसे ताईं कह के आऊं?" "अक सुन राखी सै।" वो तोतला फेर आ गया। "हाँ, ताऊ के कर रहा?" "अरे या तेरी ताई आ गई भाई, अर उसनै खाली करवाओ, चौबारे नै कर दे फटाफट तावळा हा। अर उड़ै वो बेड चढ़ा दो और म्हारा सामान जो उड़ै जचा दो।" हो गया, जच गए। जच गयो सामान। हाँ, तो लागी वा कहण बहू, "देख न, राम लाग रहा सही ना, या भी कड़ै ठा ली बैठी थी, क्यूकर आगी?" न्यू सरू से लागी ताने मारण। वा न्यू बोली, "मैं क्यों ठा ली बैठी थी? म्हारे तो घणे दिन तो हो रहा था ब्याह।" ले बता ले, तू भी बस ना रोटी ना देगी, तू यो अपने रोटियां का जुगाड़ करे के ना करे? हैं? तू ताने मारे सारी हाण। हाँ। बोले, "तू के करेगी देवी?" अक मैं क्यों करूंगी, मेरा घर सही। बोले, "मन्नै ब्याह के लिया तो मेरा तो घर हो गया, जो मेरा जी करेगा वो करूंगी, तेरे तै बूझ के करूंगी?" बोला, "कर ले, पड़े कोड ने।" बोला, "तू रे?" बोले, "मैं के, मैं अपना ठिकाणा है।" बोला, "तो हम बेठिकाणे सां।" "मन्नै के बेरा।" बोला, "घणी मन्नै बोले, बहू सै तू मेरी। ठा के ना पटक दूंगी।" न्यू बोली, "तू एक बार पटके, मैं तन्नै चार बार पटूंगी।" न्यू बोली, "फूक दूंगी।" न्यू बोली, "बटोड़ा लगा रखा है, मैं को, वो को मैं दे दूंगी तन्नै।" आपस में न्यू लड़े। हाँ। वो बोले, "यार, नाम तो लेता, के लेता बेरा ना।" बोले, "आजा इस गेल्यां मन्नै लड़ै।" बूढ़ा बोले, "या तो एक के चार सुणावैगी तन्नै बावली, अपना काम कर ले तू, जा अपना।" चली, फिर हो गया 2 साल, कितने साल हो गए। बहू के बालक ना होते, वो बुढ़िया को हो गया छोरा। छोरा हो गया, तो फिर छोरा बोल्या, हाँ, वो डॉक्टरनी आई उनके घर। हाँ। तो दूर तै देख ली तो फिर छोरा बोल्या, "ये क्यों मैं डॉक्टर, डॉक्टरनी आवै सै, के हिसाब सै इनका?" ले बोली, "तू इन्हां कानी देखे जाइए, को होगा हिसाब, आप कर लेंगे, हमने के ठेका ठा रखा है।" हाँ। फिर थोड़ी देर बोले, "छोरा हो गया, छोरा हो गया।" देख्या, चाला कर दिया मेरी सुसरी, तन्नै उनका जापा काढणा पड़ेगा। रोटी तेरे तै ना दी गई, अरे सिर पर देख तू, इब तन्नै के के करना पड़ेगा। न्यू बोली, "मन्नै क्यों काढना पड़ेगा? आप काढेगा जिसका जापा है।" हाँ। अच्छा तो हो गया बड़ा ये छोरा। फिर बांदर है। और बाहर गली में। बोल्या बहू नै, बोल्या, "हम के करां इब? बटाण आला हो गया, धरती बटेगी, घर बटेगा, सब क्यों बटेगा। हैं? और दो घर बन जाएंगे।" अपनी मौज ले रही थी, तेरी जबान ना टिकती, इतना नाश करया सारा। हाँ। हो गया, मेरे तो बराबर में लट्ठा होनी है। जब ब्याह हो गया तो म्हारे के सिर पर चढ़ेगा। वा ना टिकती क्यों करे। फिर वो हो गया 5-6 साल का, स्कूल में जाण जोगा। हाँ। स्कूल में घालण लग गया होगा बाबू। वो तो पेंशन ले था, उन्हें के था, ये हांडां की मजदूरी करते। वो फिर बोल्या, "चाल बाबू धोरै चाल, एक बारी के मैं प्यार तै बोल के ना उस धोरै के मैं ले ले धरती, धरती दे देगा ना, हमारा तो भूखा मरण का राह हो गया।" अक, हाँ, सै तो बोल्या, "न्यू ये बात है।" हाँ। चाल, नरमागी फिर वो। हाँ। गए बाबू, "राम राम।" "हाँ, राम राम, क्यूकर आ गए भाई आज?" अक न्यू ए आ गए थे मिलण खातर। "बैठ जाओ, ठीक सै।" फिर उनके पायां पड़ गई वो अपनी सासू के। न्यू बोले, "मेरे पायां कै क्यां तै हाथ लाओ सो तुम? जब तो तुमने फूका जी ठा ठा के, ये भी क्या हो गया?" हाँ। "अरे माँ, मेरे तै गलती होगी, कोई बात ना। अरे मैं तो इब शर्म आवै सै के बड्डे बुड्ढे तो दुखी हो रहे सैं, हम आड़ै बैठे।" फिर वो छोरा बोल्या, "मौसी, म्हारी गलती माफ कर दे।" "अरे मन्नै तो गलती कर राखी सै, तुमने के गलती कर राखी मेरे तै? जो गलती सै तुम अपने आप पे तो माफी मांगो, जो तुमने जबान एड़ी बेड़ी बोली।" अच्छा, तो फिर न्यू करते करते वो बाप था, वो तो राजी हो गया, "भाई ठीक सै, मेल जोल तै रहो, दो भाई हो गए, एक था।" हाँ। और अपना मौज तै रहो, अपनी बहू नै समझा दिए, घणी उलट पुलट ना बोलै, घणा बोलै थी। बोला, "समझा राखी सै, अगली का बालक ना होते, कित जाएगी वा।" फिर बोली, फिर बोले, "देखो भाई।" अपना फिर थोड़ा सा न्यू हो गया, बूढ़ा ही नरम आ गया। अक भाई, हिस्सा तो मेरा ही हो भी। हाँ। दोनों भाई मौज में रहो तुम। और म्हारा के सै, हम तो भाई अपनी रोटी, म्हारी तो पेंशन सै। अर इब तो या तगड़ी सै रोटी बनाने की, के अपने खाए पिए जाएंगे हम तो नहीं। थारा जो है ना हिसाब गड़बड़ सै, तुम अपना ध्यान तै करो काम। और यो तेरा भाई हो गया बराबर में, इसनै ढंग तै राखोगे तो यो ठीक रहेगा, न्यू ये बड़े बोलोगे तो थारा लठे मारेगा यो। हो गए दोनों भाई, माफी मांग ली। फिर बूढ़ा बोल्या, "ए बोड़िया, तमने बताऊं सूं सारी जितनी सूं, अपने सासू ससुरे की सेवा करनी। एक रोटी देण ती भी झिको हो, जो मन्नै पाल के न पोस के न छोरा ब्याया थ्याया, न्यू आस में ना कोई म्हानै सुख देगा। आमती है, तन्नै तो भाई या बहू प्यारी होगी। हैं? अर तेरे प्यार नै या इकी जबान खोल दी। हाँ, आमती म्हारै लाग गया जूत मारण। भाई, हम कित जाएंगे रे? अरे, इब आगे थारै न्यू होगी तो तुम के करोगे? सै कोई राह? माफी मांग अर कोत्या खाड़े कर।" हाँ। ये कहानी। अरे भाई, ध्यान राखियो नी बहुआं का, ये बहुत खतरनाक सै, ना तो बुढ़ापे में ब्याह करना पड़ जाएगा। इस कहानी से हमें शिक्षा मिली कोई? न्यू मिली कि अपने बड़्यां का आदर करना चाहिए, और की शिक्षा। Well done. हैं? अच्छी थी, अच्छी थी। के? अच्छी थी। या? हाँ। अब वे अपने दर दर ना भटकैं। हाँ, नाइस। आप लोगों ने एंजॉय की होगी। मेरे को तो नींद आ रही थी बीच बीच में। हैं? मैंने तो घणी उबासी ले ली। तन्नै? उबासी आ गई थी बहुत सारी। के ले ली? उबासी। उबासी आ गई थी? फिर क्यों सुनाई थी? मतलब अच्छी लग रही थी, लेकिन थोड़ी सी मेरे को नींद आ रही है। मतलब तेरी नींद है के? तड़के तो दोपहर ताईं ना उठ के दे, तेरी नींद आ रही है तुम्हें। या मेरी ये वाला पार्ट व्लॉग में जरूर आएगा। अरे, तू रिकॉर्ड कर, ये नहीं रहता। किन सुनाओगी? जो देखेगा वो सुनेगा, ठीक है? माँ ने मेरे रैपटा मार दिया। Okay guys, happy birthday to you, जिसका भी है, हैप्पी बर्थडे कर दो। इब की का कर दे? के बेरा, जिसका भी होगा अपने पे ले लियो। ये फरवरी तो आगे कुकी का होगा, मार्च में भारती का। कुकी का? कुकी का तो, कुकी दीदी का तो दिसंबर में था ना। जा लिया। कुकी दीदी की बेटी का आएगा मार्च में। भारती का आया होगा। फिर? 14 तारीख का। हाँ, आज हर्ष का है, हर्ष को हैप्पी बर्थडे। ठीक है। हर्ष का। कह दे उन्हें। बोल दो, आप बोल दो, वीडियो में ही बोल दो, हैप्पी बर्थडे हर्ष। हैप्पी बर्थडे हर्ष राजा। और नेक्स्ट अभी उसका आएगा हेमू का, दिनिका का, उसके बाद भारती दी का। ठीक है, आज के लिए इतना ही। आगे मैं व्लॉग कंटिन्यू नहीं करूंगी शायद, और करूंगी तो शायद रात को हो सकता है। और किसका? हमारा व्लॉग, ठीक है, रात को मैं भी कर दूं, ना करूं तो भी कोई इशू नहीं है, है ना? ओके, बाय गाइस, बाय कर दो माँ जी, बाय, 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 बाय।